बहुत स्लो स्लो वर्षा होଉଛି ଆଉ ବେଶୀ ଜୋର ହେଉନି ବର୍ଷା ଖାଲି ଘାଡ଼ଘୁଡ଼ କରୁଛି ବିଜୁଳି ମାରୁଛି। ତ ଫ୍ରେଣ୍ଡ ଦେଖୁଛନ୍ତି କେମିତି ଆବାଜ ହେଉଛି। ବର୍ଷା ବହୁତ ସ୍ଲୋ ସ୍ଲୋ ରାସ୍ତା ଟିକେ ବି ଭିଜି ନାହିଁ। ଦେଖନ୍ତୁ ଶୁଖିଛି ଆଉ ହାଲକା ହାଲକା ପାଣି ପଡ଼ିଛି ଆଉ ପବନ ବହୁଛି ବହୁତ ହାଲକା ହାଲକା ଖାଲି ଥଣ୍ଡା ପବନ ମାରୁଛି ହାଲକା ବିଜୁଳି ମାରୁଛି। ତ ଫ୍ରେଣ୍ଡ ଦେଖନ୍ତୁ ମୌସମ କେମିତି କରିଛି ଏପଟେ ବର୍ଷା ଟିକେ ବି ନାହିଁ ଖାଲି ଘଡ଼ଘଡ଼ି ମାରୁଛି ଆଉ ବିଜୁଳି ସେତିକି ହିଁ ପବନ ମାରୁଛି ହାଲକା ହାଲକା ହୁ ହୁ କରୁଛି ବର୍ଷା ପବନ। ବର୍ଷା ଆସିଲା ବେଳକୁ କିଛି ନାହିଁ ଖାଲି ପବନ ଘାଡ଼ଘୁଡ଼ ସେତିକି। ଦେଖନ୍ତୁ ଫ୍ରେଣ୍ଡ ବର୍ଷାରେ କେମିତି ଗଛ କେମିତି ହଲୁଛି। ଦେଖନ୍ତୁ ପବନ ପୁରା ବହୁଛି ବର୍ଷା ଟିକେ ବି ନାହିଁ ବର୍ଷା ଟିକେ ବି ନାହିଁ ଆଉ ଖାଲି ଗଛ ଡାଳ ହଲୁଛି ବର୍ଷା ହାଲକା ହାଲକା ଖାଲି। କାରଣ ଦେଖନ୍ତୁ ଏଇ ଗଛଟି କେମିତି ହଲୁଛି ହଲୁଛି ହାଲକା ହାଲକା ନୁଇଁ ଯାଉଛି ଘଡ଼ଘଡ଼ି ଜୋର ମାରୁଛି ପବନ ପୁରା ବହୁଛି ବର୍ଷା ବେଳକୁ ନାହିଁ କିଛି। ବହୁତ ସ୍ଲୋ ସ୍ଲୋ ପବନ ମାରୁଛି ଆଉ ପବନ ମାରୁଛି ହାଲକା ହାଲକା ଘଡ଼ଘଡ଼ି ବର୍ଷା ବହୁତ ସ୍ଲୋ ହେଉଛି ଟିକେ ବି ରାସ୍ତା ବି ଭିଜୁ ନାହିଁ କିଛି ନାହିଁ। ତ ଫ୍ରେଣ୍ଡ ଦେଖୁଛନ୍ତି ଆଜି କେମିତି କାମ କରିଛି ଦେଖେଇଛି ଖାଲି ଡରା କରି ଦେଉଛି ବର୍ଷା ଲାଇନି ଆସିବା କେବେ ଘାଳଘୁଳ କରୁଛି। ସେଟା କିଏ ଭର୍ତ୍ତି କର କେମିତି ବର୍ଷା ଆସିବ ନା କି ଦେବି ନାଇଁ ଉଠୁଛି ଏକା ବି ଘାଡ଼ଘୁଡ଼ କରୁଛି ଧାନ ଘାଟା ହେଇଥିଲା ଖାଲି ଡରା କରାଉଛି ବର୍ଷା ହେଇନା ଆସୁ
ऐसे लगे घर ऐसे जाइए दुनू हो जाए बाबू कार्तिक जाए बाबू उठी जाए निद्रो यार देख रे देख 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 टिके पापा ओ माँ माँ घर जाए কি হলা এটা কিটার এটা আম পাকা কে দিয়েছি গো হ্যাঁ ও নাই খাইবে হ্যাঁ বাবু নাই খাইবে হ্যাঁ হ্যাঁ রে বাবু এ হে উঠি গেলা এটা দিদি হাইটা এই নাই গো এঠে এটা ক্ষীর বাহারুছি এটা দেখ না হাউ হেব কেঠে জানিছস না এঠে ধরলে ঘা জানিছি বাবু ঘা হেব নাই গো ঘা হেব না এটা খাও হয় হাইটা মা আসুছি র আসুছি মা হাইটা আসলা আসি গেল নাই তো খরা যাহা हो हाँ आसिया के वर्षा इे उठे देथिबे हय हाँ तो घर रखी दे गाड़ी आसुची से आड़े ने नहीं कहीं काका हाँ हिड़ कहीं जाइला आसला थरुची पूरा हाथ टेकी पारबे तु नहीं पारबे पकेबे टेक टेक हाँ खरा देबो खले खाली टिके देखि ने बाथा एगा घर नहीं जिबा आरो गासे ना टेक टेक घर ने बा खरा जति जोर देबो खले घाटबा काय मुठी हेले ए काकू एक धारे बादल अछि एक धार आड़े खरा खरा करूछि आसिया ना खाली टने गाड़ घुड़ करूछि ढाउ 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 लाइट जगी थिबे त ढाउ ढाउ करूछि ढाउ ढाउ चाक हां कीटा हां नहीं गो पका नहीं बाबू पका नहीं सेगा धर नहीं पका नहीं खान नहीं सेगा खाइबे नहीं हटा गाड़ी इना सोई उठी छी आड़े आई आमर घर आड़े जाइथिला बेले हां सब मुई कुड़ौथिबी ना हां
ସେଟା କୁଡ଼ା ଗୁଟେ ଗୁଟେ हाँ ऊपर दे एगा पड़ी का धान गा ऊपर उठा माम करवा चाउड़गा है भात रंधी करी बॉडी ढाई देखो ढाई ना ढाई नहीं नहीं ढाई ढाई ना इटा हाँ पर दे हाँ हाइटा की गाड़ी पका नहीं इका पड़ला देखे टा गुटे टा पके देले देखले देखले ना एटकी के पड़ी छे या कुड़ा बाबू कुड़ा कुड़ा चल धान कुड़ा सेटे थाओ यार नहीं करना सेटे कुड़े में थाओ चल कुड़ेबा चल कुड़ेबा चल इटा कुड़ेबा है इटा हाँ बाई ले ढाउ ढाउ करूची ना এটা কুড়াইবা ডেডি হেগা এটা কুড়া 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 দেখছস কেমতি ঢাউ ঢাউ করুছে धान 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 नहीं जानी पाऊ ना कीटा की हैला लाइन तार के खुलबे नहीं ठे फोनटा धर के रिहा होतिबा गुड़ गुड़ होची एत जानी नहीं पारुची तुई भी तो खोली पारबे ना मुई एकला छै कि घर में बसी छु नहीं मुई नहीं थिले काका कहते कीटा नहीं बाबू हाय हाय ते घर रे अछि हाय हाय शुभम भाई की करूची रे आइटे बड़ुमा संग आइटे गछ लगाउछन